مسنون اردو جہاں ہم وہاں پر آپ کا استقبال ہے۔ آج گفتگو ہوگی UGC نیٹ JRF اردو کے سلیبس پر، کیونکہ اس ایگزام میں زیادہ تر سلیبس سے ہی سیدھے سوالات پوچھے جاتے ہیں۔ لگ بھگ 25 سے 30% سوال آپ کو سیدھے سلیبس سے دیکھنے کو ملیں گے۔ اس میں پوری 10 یونٹ ہے۔ پہلی یونٹ دیکھیے جو تاریخ زبان اردو، اس میں ہے ہند آریائی کی مختصر تاریخ، پراکرت اپبھرنش، کھڑی بولی کے اوصاف، اردو کی ابتدا کے بارے میں مختلف نظریات، جس میں محمد حسین آزاد انہوں نے اپنی کتاب آب حیات، جو انہوں نے 1880 میں تصنیف کی تھی، اس میں اردو کی پیدائش کا نظریہ پیش کیا ہے، جس میں برج بھاشا سے اردو کی پیدائش کو قرار پایا ہے۔ محمود شیرانی انہوں نے پنجاب میں اردو ان کی کتاب کا نام ہے، اس میں اردو کی ابتدا کا نظریہ پیش کیا ہے۔ زیادہ تر تو اس میں ان کی جو کتابوں کے نام ہیں انہی سے اندازہ ہو جاتا ہے کہ انہوں نے کہاں سے اردو کی ابتدا کے بارے میں بتایا ہے۔ نصیر الدین ہاشمی ان کی کتاب کا نام ہے دکن میں اردو، تو ان کا نظریہ ہے کہ اردو کی ابتدا دکن سے ہوئی۔ مسعود حسین خاں، سید سلیمان ندوی، شوکت سبزواری۔ اردو کا ابتدائی زمانہ، اردو ساخت کے بنیادی عناصر، دکنی اردو کی لسانی خصوصیات، سبرس یہ ملا وجہی کی تصنیف ہے، جو 1635 میں عبداللہ قطب شاہ کی فرمائش پر لکھی گئی تھی۔ قطب مستری یہ بھی ملا وجہی کی مثنوی ہے اور سبرس داستان ہے۔ قطب مستری 1609 میں قلی قطب شاہ کی فرمائش پر لکھی گئی تھی۔ قلی قطب شاہ ولی سراج اورنگ آبادی۔ یہ ہے اردو اور اس کی اہم بولیاں، جیسے کھڑی بولی، برج بھاشا، مغربی ہندی کی 5 بولیاں ہیں، کھڑی بولی، برج بھاشا، قنوجی، بندیلی، ہریانوی۔ اردو کی لسانی انفرادیت، اردو صوتیات، فونیمیات، یہ سب توجیہی لسانیات میں شامل ہیں۔ صوتیات، فونیمیات، معنیات، نحویات، معرفیات، یہ سب توجیہی لسانیات کے اندر آتی ہیں۔ اب یونٹ نمبر 2 دیکھیے، اردو کی شعری اصناف۔ قصیدہ کا فن اور ارتقاء، اردو کے اہم قصیدہ گو اور ان کے قصائد۔ دیکھیے مرزا محمد رفیع سودا، ان کے پورے نام یاد رکھنا بھی بہت ضروری ہے۔ ان کے 2 قصیدے نصاب میں شامل ہیں، ہوا جب کفر ثابت ہے، وہ تمغائے مسلمانی اور تضحیک روزگار۔ شیخ محمد ابراہیم جوغ، ان کے بھی 2 قصیدے نصاب میں شامل ہیں، جہیں نشاط اگر کیجیے اسے تحریر، ہے میری آنکھ میں اشکوں کے تماشا گوہر۔ مثنوی دیکھیے، یہ جتنے بھی اس میں سلیبس میں شامل ہیں نا، جیسے سودا ہو گئے، جوغ، انیس، دبیر، ملا وجہی، اور جتنے آگے اور بھی نام آئیں گے جو مین ہیں، ان سب کے ولادت اور وفات یاد رکھنا بہت ضروری ہے۔ اب مرزا محمد رفیع سودا کی ولادت 1712 اور وفات 1781۔ اب جوغ،
ولادت ہے 1779 اور ان کی وفات ہے 1854۔ تو ایک دوسرے سے ریلیٹڈ کر کے یاد رکھ سکتے ہو۔ 1712 وفات 1781، تو اس کے 8 سال بعد جوگ کی ولادت ہوئی اور 1854 میں وفات ہوئی۔ اب دیکھیے اردو کے اہم مثنوی نگار اور ان کی مثنویاں۔ نظامی بیدری، قدم راؤ پدم راؤ، یہ اردو کی سب سے پہلی مثنوی ہے، قدم راؤ پدم راؤ۔ اور ملا وجہی، قطب مستری، یہ دکن کی پہلی مثنوی ہے۔ ابن نشاطی کی پھول بند، افضل زنجانوی بکٹ کہانی، یہ شمالی ہند کی پہلی مثنوی ہے جو 12 ماہ پر ساونت آشاڑھ، 12 مہینوں کا ذکر کیا ہے۔ میر حسن کی سحر البیان، دیا شنکر نسیم کی گلزار نسیم، ان کی تصنیف کی تاریخ اور اشاعت کی تاریخ یہ بھی یاد رکھنا بہت ضروری، اور ساتھ میں کس بحر میں ہے۔ انشاءاللہ ان سب پر ویڈیو، شارٹ ویڈیو بناؤں گی، کچھ تو ویڈیو اپلوڈ کیے ہوئے ہیں شارٹ نظم سے ریلیٹڈ، انشاءاللہ آگے اور بھی سب پر بناؤں گی۔ مرثیہ، مرثیے کا فن اور اس کا ارتقاء۔ اردو کے اہم مرثیہ نگار اور ان کے مرثیے: مرزا بابر علی انیس، یہ دیکھو انیس اور دبیر، ان سے ابھی حال ہی میں جو نیٹ کا ایگزام ہوا ہے اس میں کویشچن آئے تھے۔ نمک خوان تکلم ہے فصاحت میری، یہ ان کے مرثیہ کا نام ہے، ان کا نام دے دیا تھا اور آگے مرثیے کے نام دے دیے تھے، اس میں ملانے کا دیا تھا کہ کون سا مرثیہ کس کا ہے، تو یہ دبیر کا یہ نام نہیں دیا دبیر کا، لیکن دبیر کا مرثیہ کا نام دے دیا تھا اور آگے کسی اور کا نام رکھ دیا تھا۔ جیگم ڈکارتا ہوا نکلا کچھاڑ سے، تو اس میں آپشن دے دیتے ہیں، اس میں ملان کرنے کو آتا ہے۔ مرزا غالب، مرثیہ عارف، یہ مرزا غالب نے اپنی بیوی کے بھانجے کی وفات پر لکھا تھا غزل کی حیت میں، اور اس میں 10 بند شامل ہیں۔ جمیل مظہری، جنبش سے میرے خاموش، جنبش سے میرے خامہ افسوں تراج کی۔ آگے دیکھیے یونٹ نمبر 3، اردو و غزل۔ غزل کا فن اور ارتقاء۔ اردو کے اہم غزل گو شعراء اور ان کے شاعری: ولی، کلیات ولی۔ اب آگے اس میں دے رکھا ہے ردیف، الف بے، یعنی غزل کے اندر جو ردیف ہوتی ہے نا، اگر اس میں ردیف الف بے ان سب کی 5 غزلیں نصاب میں شامل کی گئی ہے۔ میر، انتخاب میر، غالب، دیوان غالب، مومن، دیوان مومن، شاد عظیم آبادی، کلیات شاد، حسرت موہنی، کلیات حسرت، فانی بدایونی، کلام فانی، جگر مراد آبادی۔ اب یہاں فانی بدایونی یہاں تک تو ایجی ہی تھے یاد رکھنے میں، ان کے نام سے یا پھر دیوان لگا دیا، انتخاب لگا دیا، کلیات لگا دیا اور ان کا نام شامل کر دیا۔ اب دیکھیں جگر مراد آبادی، ان کا آتش گل، اصغر گونڈوی، نشاط روح، یگانہ چنگیزی آئی، یگانہ چنگیزی کو غالب سکن بھی کہا جاتا ہے۔ ان کی آیات وجدانی، ان سے بھی کویشچن غزل سے ریلیٹڈ بہت سارے کویشچن آئے تھے۔ فراق گورکھپوری، گل نغمہ، فراق گورکھپوری کو گل نغمہ پر 1969 میں گیان پیٹھ ایوارڈ ملا تھا۔ اردو ادب میں 4 لوگوں کو گیان پیٹھ ایوارڈ ملا ہے، اس میں پہلے ہیں فراق گورکھپوری، دوسرے کرتال این حیدر، ان کو ملا تھا 1989، اور علی سردار جعفری، ان کو ملا تھا 1997، اور شہریار کو ملا تھا 2008 میں۔ ان کے آپشن میں سے ملانے کو دے دیتے ہیں کس کو کب ملا تھا، وہ یاد رکھنا ضروری ہے، ان پر بھی ویڈیو بناؤں گی۔ مجروح سلطان پوری، ان کی غزل کلیم عاجز و جو شاعری کا سبب ہوا، ان کا انتساب بھی آتے ہیں، وہ جو شاعری کا سبب ہوا، اس کا انتساب کلیم عاجز نے اپنی والدہ مرحومہ کی یاد میں دیا ہے۔ شہریار، اس میں اعظم، عرفان صدیقی، عشق نامہ۔ یونٹ 4 دیکھیے اردو نظم۔ نظم کی صنفی شناخت۔ اردو میں نظم نگاری کا آغاز و ارتقاء۔ اردو کے اہم نظم نگار اور ان کی نظمیں، دیکھیں ان سے بھی بہت سارے کویشچن آئے تھے ڈائریکٹ سیدھے ہی۔
नज़ीर अकबर आबादी, मुफलिसी, आदमी नामा, बंजारा नामा। इन पर लगभग ब्रिज नारायण तक पुस्तक तो मैंने शॉर्ट वीडियो में मवाद जमा किए हैं, अपलोड कर रखे हैं, जिसमें इनके नाम शायरों के, इनकी विलादत कहाँ पर हुई, वफ़ात कहाँ पर हुई, और उनकी नज़मों का नाम भी है साथ में कौन सी हियत में है और कौन से मजमूए में शामिल हैं, ये सब मैंने अपलोड कर रखे हैं। तो मोहम्मद हुसैन आज़ाद, शब क़दर, सुबह उम्मीद, अल्ताफ़ हुसैन हाली, निशात उम्मीद, बरखा रुत, मनाज़ात बेवा, इस्माइल मेरठी, खुदा की सनअत, आसार सल्फ़, अकबर इलाहाबादी, फर्ज लतीफ़ा, बरक़ कलेसा, दरबार दहली, ब्रिज नारायण चकबस्त, रामायण का एक सीन, खाके हिंद, हुब्बे वतन, उल्लामा इकबाल, लाला सहराई, शाह उम्मीद, साक़ीनामा, ज़ौक़ व शौक़, लेनी खुदा के हुजूर में। तो उल्लामा इकबाल के 4 शेरी मजमूए हैं, बांगे दरा, बाल जिब्रील, ज़रबे कलीम, अरमगान हजाज। तो शाह उम्मीद, ये उनके मजमूआ कलाम ज़रबे कलीम, उसमें भी कलीम मीम आता है और इसमें शाह उम्मीद मीम आता है, तो वो ये एक नज़्म उस मजमूए में शामिल है। और बाकी के ये चारों, लाला सहराई, साक़ीनामा, ज़ौक़ व शौक़, लेनी खुदा के हुजूर में, ये उनके दूसरे मजमूए बाल जिब्रील में शामिल हैं। जोश मलिह आबादी के किसान, जंगल की शहज़ादी, शिकस्त जिंदा का ख्वाब, मिराजी, कलर का नगमा मोहब्बत, ज़ातरी समंदर का बुलावा, फैज़ अहमद फैज़, तन्हाई। अब की बार जो क्वेश्चन पूछा गया था उसमें 2 शेर दे दिए थे और पूछा था इसमें ये किस नज़्म में शामिल है। तन्हाई, सुबह आज़ादी, मुझसे पहली सी मोहब्बत, मेरे महबूब मत मांग ना मांग, अख्तरुल-ऐमान, एक लड़का, पगडंडी बाज अहमद। ये भी सीधा पूछा गया था कि बाज अहमद किसकी नज़्म है, तो ये अख्तरुल-ऐमान। मखदूम महिउद्दीन, चांद तारों का बन, हवेली, इनकलाब, नून मीम राशिद, हुस्न उजागर, साहिर लुधियानवी, चकले, ताजमहल, गुरेज। ये इनके तीनों ही उनके मजमुआ है तुलखियाँ उसमें शामिल है। आगे देखिए यूनिट नंबर 5, उर्दू दास्तान और ड्रामा। मुल्ला वजही, इनकी दास्तान है सबरस, 1635 में लिखी थी। किसकी फरमाइश पर? अब्दुल्ला कुतुब शाह की फरमाइश पर। फजल अली फजली, इनकी करबल कथा जो शुमाली हिंद की पहली दास्तान है। इंशा अल्लाह का इंशा, इनकी रानी केकती की कहानी। मीर अमन, बागो बहार, जिसमें 5 किस्से हैं, 4 तो दुर्वेश के और 1 बादशाह का। रजब अली बेग सरूर, फसाना अजाइब। मीर मोहम्मद तकी ख्याल, बोस्तान ख्याल, ड्रामे का फ़न और उसका आगाज़ और इर्तिक़ा, उर्दू के अहम ड्रामा निगार और उनके ड्रामे। अमानत लखनवी, अंदर सबा, ये पहला ड्रामा है। आगा हसर काश्मीरी, इनको उर्दू का शेक्सपियर भी कहा जाता है। इनकी यहूदी की लड़की। इम्तियाज़ अली ताज, अनारकली। हबीब तनवीर, आगरा बाज़ार। मोहम्मद हसन का जहाक। हबीब तनवीर ने आगरा बाज़ार नज़ीर अकबर आबादी की ज़िंदगी पर लिखा था और जहाक एमरजेंसी के हालात पर। इंशाल्लाह इनके भी इस पर लिखे गए कितने एक्ट है इसमें, इन सब पर, इनकी तारीख़ वफ़ात, विलादत कहाँ हुई, इन सब पर शॉर्ट वीडियो अपलोड करूँगी। नावल और अफसाना, यूनिट नंबर 6 देखिए। इसमें नावल देखिए, पंडित रतन नाथ सरशार, इनका फसाना आज़ाद। यह कब लिखा गया, इशाअत कब हुई? तो फसाना आज़ाद लिखा गया था 1878 और शाये हुआ 1880। आबे हाथ लिखी गई थी 1880 में, उसी वक्त 1880 में फसाना आज़ाद शाये हुई। डिप्टी नज़ीर अहमद का नावल तौबता अल-नसूह, ये 1874 में लिखा गया था और 1877 में इसकी इशाअत हुई। अब्दुल हलीम सरर, फिरदौस बरी, इसमें एक क्वेश्चन आया था जिसमें फिरदौस बरी में 9 अबवाब हैं, तो पहला अबवाब मुश्तमिल है
परियों का गोल से, और यही क्वेश्चन आया था कि फिरदौस परी का पहला अबवाब का क्या अनुमान है, तो परियों का गोल। इसमें 9 अबवाब हैं। मिर्ज़ा हादी रुस्वा, उमराव जान अदा, ये भी दोनों फिरदौस बरी और उमराव जान अदा, ये दोनों 1899 एक सेम तारीख है। प्रेमचंद गौदान, गौदान 1936 में लिखी गई और उसमें 36 ही अबवाब हैं। इसमत चुगताई, टेढ़ी लकीर, राजेंद्र सिंह बेदी, एक चादर मेली सी, किरतल एन हैदर, आग का दरिया, शौकत, इसमें सबसे ज़्यादा अबवाब हैं। आग का दरिया, इसमें 101 अबवाब हैं। शौकत सदीकी, खुदा की बस्ती, अब्दुल्ला हुसैन उदास नस्लें, इंतजार हुसैन बस्ती, इलियास अहमद गद्दी, फायर एरिया, अफसाने का फ़न और उसका आगाज़ और इर्तिका, उर्दू के अहम अफसाना निगार, उनके अफसाने। प्रेमचंद, वारदात, सआदत हसन मंटू, ठंडा गोश्त, कृष्ण चंद्र, हम वैसी हैं, राजेंद्र सिंह बेदी, अपने दुख मुझे दे दो, इसमत चुगताई, चोटें, ख्वाजा अहमद अब्बास, एक लड़की, किरतल ए हैदर, रोशनी की रफ्तार, सुहेल अजीम आबादी, उलाऊ, जलानी बानो, रास्ता बंद है, सबसे ज़्यादा अफसाने इसी में रास्ता बंद है, 22 अफसाने। सुरेंद्र प्रकाश बिजू का, गयास अहमद गद्दी, बाबा लोग, इसमें 9 अफसाने। इकबाल मजीद तमाशागर, इसमें 12 अफसाने। वारदात में 13 अफसाने, ठंडा गोश्त में 8 अफसाने, हम वैसी हैं, इसमें 9 अफसाने, हम वैसे हैं शायद 10 अफसाने इसमें। अब यूनिट नंबर 8 देखिए, तनकीद और तहकीक। तनकीद की तारीफ़ और उसकी अहमियत, तज़किरों की तनकीदी अहमियत, मसरकी तस्वुर तनकीद। अरबी शेरियात, जो अरब के शेरा हैं उनके नाम हैं। सलामुल अज़मी, इब्न कुतैबा, इब्न कुतैबा का इस बार आया था, किताब का नाम दे दिया था और पूछा था किसकी है, तो वो किताब इब्न कुतैबा की थी। क़ुदामा इब्न जाफ़र, इब्न रशीक, इब्न खल्दून, अब्दुल काहिर जरजानी। फ़ारसी के शेरा देखिए, अमीर के कौस बिन सिकंदर इब्न काबूस, रशीदुद्दीन वतवात, शम्स कैस राजी, अरूजी समरकंदी। संस्कृत के शेरिया देखिए, भरत मुनि, इनसे भी क्वेश्चन आया था। नाट्य शास्त्र किसकी है, भरत मुनि की। अभिनव गुप्त, आनंदवर्धन, आचार्य शंकुक। मगरबी तस्वुर नक़द देखिए, अफलातून, अरस्तु, लान जाइंस। ये पूछा गया थी कि इल्वियत का नज़रिया किसने पेश किया, तो लान जाइंस थे वो। आई ए रिचर्ड्स, मैथ्यू आर्नल्ड, टी एस इलियट। और यह भी पूछा गया था कि अरस्तु की किताब भौतिका का उर्दू में तर्जुमा किसने किया था, तो वो अजीज़ अहमद ने किया था। दबिस्तान तनकीद, तासीराती, मार्कसी, जुमालियाती, नफ्सियाती, साइंटिफिक, मतनी, हय्यती, असलूबियाती। उर्दू के अहम नाक़दीन, मोहम्मद हुसैन आज़ाद, हाली, इमदाद इमाम असर, शिबली, एहतिसाम हुसैन, कलीमुद्दीन अहमद, आल अहमद सरूर, मोहम्मद हसन, शमसुर रहमान फ़ारूक़ी, गोपीचंद नारंग, शकील उर रहमान, वज़ीर आगा, मजनू गोरखपुरी, शबिया उल हसन। इनकी तारीख़ विलादत और वफ़ात याद रखना बहुत ज़रूरी है, क्योंकि आगे पीछे दे देते हैं और पूछते हैं कि कौन, पहले विलादत के एतबार से पूछ लेते हैं और वफ़ात के एतबार से भी पूछ लेते हैं, तो दोनों ही याद रखना बहुत ज़रूरी है। तहकीक की अहमियत, तहकीक और तनकीद का बाहमी रिश्ता, असूल तहकीक और तरीक़ाकार। उर्दू के अहम मुहक़्क़ीन, इसमें ऐसे भी पूछा जाता है, एक तरफ तो पूछ लेंगे कि इसमें नाक़िद कौन से हैं, और दूसरे पूछ सकते हैं, ऐसे भी पूछ सकते हैं कि मौक़िक़ कौन से हैं, तो मौक़िक़ वाले कम हैं तो आप मौक़िक़ वाले याद रख लो, तो अपने आप नाक़िद वाले अलग हो जाएंगे। मोहिउद्दीन कादरी जोर, ये मौक़िक़ है। काजी अब्दुल वदूद, मौलवी अब्दुल हक, इम्तियाज़ अली अरशी, रशीद हसन खां, ज्ञानचंद जैन, जमील जाज़बी। यूनिट नंबर 8 देखिए, गैर अफसानवी नस्र, स्वाना और खुदनविस स्वाना निगारी का फ़न और उसका आगाज़ और इर्तिका। उर्दू के अहम स्वाना निगार उनकी स्वाना। अल्ताफ़ हुसैन हाली, हयात जावेद, यह इन्होंने सर सैयद अहमद खां की स्वाना लिखी है। लामा शिबली नुमानी, अल फ़ारूक, उर्दू के अहम खुदनविस और स्वाना निगार। तो इससे भी क्वेश्चन आए थे, डायरेक्ट सीधा नाम दे दिया था। इस आबाद खराबे में किसकी है, ख्वाब बाकी है किसकी है, और ऐसा पूछा गया था। वरूद मसूद में कितने अबवाब हैं, तो 17 अबवाब हैं।
इंशाल्लाह इन सब पर शॉर्ट में सारी डिटेल मुहैया कराने की कोशिश करूँगी। अख्तरुल ईमान, इस आबाद खराबे में आल अहमद सरूर यानी सरूर के ख्वाब बाकी हैं। मसूद हुसैन खां वरूद मसूद। उर्दू में मकतूब निगारी का फ़न और उसका आगाज़ और इर्तिक़ा। उर्दू के अहम मकतूब निगार मिर्ज़ा गालिब उर्दू मौला। ये भी पूछा गया था उर्दू मौला किसका है, तो गालिब का है। मौलाना अबुल कलाम आज़ाद गब्बार खातिर, यह इन्होंने किला अहमद नगर की जेल में लिखे थे और इसमें गुब्बार खातिर में 24 खत शामिल हैं जो इन्होंने हबीब उर रहमान खां शेरवानी के नाम लिखे हैं। उर्दू में मजमून निगारी व आगाज़ इर्तिक़ा। उर्दू के अहम मजमून निगार सर सैयद अहमद ख़ान मुजामिन सर सैयद। उर्दू में इंशाए निगारी का फ़न और उसका आगाज़ और इर्तिक़ा। उर्दू के अहम इंशाए निगार उनके इंशाए देखिए। सज्जाद हैदर यलदरम का मुझे मेरे दोस्तों से बचाओ, और कन्हैया लाल कपूर का निसाब में शामिल तो नहीं है लेकिन फिर भी याद रखिए, मुझे मेरे बुज़ुर्गों से बचाओ, ये कन्हैया लाल कपूर का है। निसाब में शामिल है कन्हैया लाल कपूर के गालिब जदीद शेरा की महफिल में। यह भी क्वेश्चन आया था कि यह किसका है। चीनी शायर रशीद अहमद सदीकी। चारपाई वकील साहब। पतरस बुखारी लाहौर का जुग्राफिया। साइकिल की सवारी इसी का नाम है मरहूम की याद में। कंफ्यूज नहीं होना, अगर मरहूम की याद में नाम दे दे और आप कंफ्यूज हो जाओ तो ऐसा नहीं करना है। साइकिल की सवारी का एक और नाम है मरहूम की याद में। अहमद जमाल पाशा कपूर का फ़न शामत अमाल, इनसे भी क्वेश्चन आया था। अब कपूर का फ़न देखकर आप कन्हैया लाल कपूर पर नहीं जाना है कि कन्हैया लाल कपूर नाम आता है तो कपूर का फ़न कन्हैया लाल कपूर की होगी, ऐसा नहीं है। अहमद जमाल पाशा की है कपूर का फ़न। और शामत अमाल, इनसे भी क्वेश्चन आया था कि शामत अमाल किसकी है, वो अहमद जमाल पाशा वाला आंसर था। मुश्ताक अहमद यूसुफ़ी जुनून लतीफ़ा घर में आना मुर्गियों का। देखिए उर्दू में खाका निगारी का फ़न और उसका आगाज़ और इर्तिक़ा। उर्दू के अहम खाका निगार उनके खाके मौलवी अब्दुल हक नामदेव माली, रशीद अहमद सिद्दीकी कुंदन, फरहत अल्लाह बेग, नज़ीर अहमद की कहानी, कुछ उनकी कुछ मेरी जुबानी। उर्दू में सफ़रनामा आगाज़ और इर्तिक़ा सर सैयद अहमद ख़ां, इनसे भी क्वेश्चन आए थे। एक तरफ तो इनके नाम दे दिए, एक दूसरी तरफ इनके सफ़रनामों के नाम इनको मिलाना था। सर सैयद अहमद ख़ां मुसाफिरान लंदन, शिबली नोमानी सफ़रनामा, रोम मिस्र शाम, इब्ने इंशा इब्ने बतूता के ताक़ुब में, मुस्तफ़ा हुसैन जापान चलो। आप कब का ही पर्चा लेके देख लो नेट यूजीसी नेट का, इसमें लगभग 25 से 30 क्वेश्चन आपको डायरेक्ट सिलेबस से देखने को मिल जाएंगे, इसलिए सिलेबस एकदम याद रहना चाहिए। उर्दू यूनिट 10 देखिए। उर्दू के अदबी दबिस्तान इदारे और तहरीकात व रुझानात। दबिस्तान दहली, दबिस्तान लखनऊ, फोर्ट विलियम कॉलेज, दिल्ली कॉलेज। इससे क्वेश्चन आया था कि दिल्ली कॉलेज के पहले प्रिंसिपल कौन थे, तो J.H. टेलर आंसर था। दारुल तुर्जुमा उस्मानिया। उर्दू अदब में इस्लाह ज़बान की रिवायत, उर्दू में इल्हाम गोई। उर्दू अदब में रोमानी तहरीक, अलीगढ़ तहरीक, तरक्की पसंद अदबी तहरीक, हल्का रबाब ज़ौक़, जदीदियत, माबाद जदीदियत। यूनिट देखिए 10, ये यूनिट 9 थी और ये यूनिट 10 है। उर्दू की दीगर शेरी और नसरी असनाफ़ और हियतें। रुबाई, क़ता, शहर आसोब, इससे भी क्वेश्चन आया था। शहर आसोब से, रेख्ती से भी आया था और वासोख्त नहीं, शहर आसोब से नहीं आया था, वासोख्त और रेख्ती से क्वेश्चन आए थे। तज़मीन, मुस्तज़ाद, मुसल्लस, मुरबा, मुखमस, मुसद्दस, मुसम्मत से भी क्वेश्चन आया था। मुसम्मन, गीत, चार बेत, हाइको। चार बेत पुश्तो से आई है, हाइको जापान से। तराइले फ्रांसीसी अदब, हाइको में 3 मिसरे होते हैं, तराइले में 8 मिसरे होते हैं। सलासी, तबसरा, रिपोर्टाज, पेरोडी, तर्जुमा और ज़राए इबलाग। तर्जुमा फ़न और रिवायत, रेडियो फीचर, इदारिया निगारी, कालम निगारी, मंजरनामा, स्क्रिप्ट राइटिंग, कमेंट्री। तो देखिए ये था आपका सिलेबस 10 यूनिट
یہ تو صرف یونٹ کے ان کے اندر بھی بہت گہرائی سے پڑھنا ہوگا۔ انشاءاللہ سب پر ویڈیو بناؤں گی۔ جیسے ان کے نام دے دیے، ان کی زیادہ تر تو یہ پوچھ لیتے ہیں کہاں پر ہوئی ولادت، کب ہوئی، اور آگے پیچھے ملانے کو دے دیتے ہیں۔ تو انشاءاللہ سب پر کوشش کروں گی روزانہ ایک ویڈیو ڈالنے کی۔